वैश्विक महामारी कोरोना के चलते अपन देशे का सौंसे दुनिया में लॉकडाउन के लोग अनुपालन कर रहलन हे। बेसी करके समय सब कोई अपन-अपन घर में बिता रहलन हे और सच पूछथिन तो कोरोना से बचाव के सबला नीमन उपाय यही है। घर में बैठल मन न उबे इले लोग अलगे-अलगे काम कर रहलन हे। हमने कवि साहित्यकार आदमी भी लिख पढ़ रही है। आथिन आजो प्रस्तुत है एगो कोरोना पर आधारित हमार कविता। पूरी दुनिया के सामने खड़ा है यक्ष प्रश्न, पूरी दुनिया के सामने खड़ा है यक्ष प्रश्न, कोरोना कहां से आया मौत का सौदागर बन। पूरी दुनिया के सामने खड़ा है यक्ष प्रश्न, कोरोना कहां से आया मौत का सौदागर बन। प्रकृति प्रदत्त है कोरोना, प्रकृति प्रदत्त है कोरोना, या फिर चीन ने भेजा है इसे कोना कोना। प्रकृति प्रदत्त है कोरोना या फिर चीन ने भेजा है इसे कोना कोना। जिस कोरोना से हो गई पूरी दुनिया तबाह, जिस कोरोना से हो गई पूरी दुनिया तबाह, देखना है और कब तक दुनिया भरेगी आह, दुनिया भरेगी आह, दुनिया भरेगी।